छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झटकुन डाउनलोड करव। जय जोहार। ब्रेक के बाद स्वागत हे आप मन के। अउ अभी एक बड़का खबर आवत हे बेमेतरा ले। बेमेतरा म चिट फंड कंपनी के चार डायरेक्टर ला पुलिस ह गिरफ्तार करे हे। लगातार छत्तीसगढ़ म चिट फंड कंपनी ह अपन जाल बिछाए हुए हे अउ उहें आम जनता मन ह ओकर जाल म फंस के लाखों रुपया के ठगी के शिकार होए हे। आप मन ला बड़े खबर बताथन बेमेतरा ले। चिट फंड कंपनी ऊपर पुलिस ह अपन सिकंजा कसे हे। सिकंजा कसे म सफलता मिलिस हे। रकम दुगना करे के नाम म चिट फंड कंपनी एनआईसीएल के चार डायरेक्टर ला गिरफ्तार करे हे। आम जनता, छत्तीसगढ़ के लोगन, भोला भाला लोगन मन ला रुपया जमा करके फरार हो गे रहिस हे पैसा लेके। आप मन देख सकत ह स्क्रीन म, जो चार आरोपी हे, ओमन ह पुलिस ह पकड़े म सफलता मिल गे हे। लगातार छत्तीसगढ़ म चिट फंड कंपनी बड़का जाल फैलाए रहिस हे। लगातार पुलिस प्रशासन भी ह अइसनहा लोगन ले बचे के कई उपाय भी बताए हे के ठगी ले बचा, पैसा दोगुना करे के नाम म कई लोगन मन ह अइसनहा ठगी करे बर आथे, जेखर ले आप मन ल बचना हे। अइसनहा लगातार लोगन मन ल समझाइश देवत हे, लेकिन लोगन इखर जाल म फंस जथे अउ ठगी के शिकार हो जथे। यही कड़ी म बेमेतरा के चिट फंड कंपनी के एनआईसीएल के चार डायरेक्टर ल गिरफ्तार करे हे, जेन ह लोगन के लाखों रुपया के ठगी करके फरार हो गे रहिस हे। अब यही खबर म ज्यादा जानकारी बर हमर डिजिटल रिपोर्टर टुमेश जायसवाल हमर से जुड़त हे, जानबो का हे पूरा मामला। जी टुमेश, चार लोगन गिरफ्तार होए हे चिट फंड कंपनी के, कहाँ के रहवइया इमन अउ कतेक रुपया के ठगी करे हे लोगन ले? बिल्कुल नीरज, ये जेन चिट फंड कंपनी हे बेमेतरा संग पूरा प्रदेश म जेन हे लगातार इखर मन के जेन जाल हवे वो फैले हुए हे अउ जेन पुलिस के जेन कार्रवाई हे लगातार जारी हे, लेकिन अभी तक कखरो ऊपर कोई कार्रवाई नहीं हो पा रही हे। लेकिन अभी जो लेकर जेन खबर हवे, कंपनी के जो डायरेक्टर हवे, ओमन ला उड़ीसा के भुवनेश्वर ले गिरफ्तार करे गे जी। जी टुमेश, ये जो आरोपी मन हे, इमन कहाँ के रहवइया हे अउ छत्तीसगढ़ म अइसे कइसे कर सकिस इमन? का लगत हे के इखर जाल कतका फैले हुए हे छत्तीसगढ़? बिल्कुल, ये जो कार्रवाई जो हुआ है, अभी कार्रवाई हुआ है इखर ऊपर, उड़ीसा के जो भुवनेश्वर है, वहां से इखर मन के अभी गिरफ्तारी हुआ है। आप लोग बता रहे थे नीरज, इखर मन के जो जाल है, कांकेर, सूरजपुर, रायपुर अउ बलौदा बाजार म ये जो आरोपी है, घपला जेन बाज हवय, इखर मन ऊपर अपराध पंजीबद्ध हवय जी। जी टुमेश, जो आरोपी हे, इमन ह अउ कोन कोन लोगन ला अपन जाल म फंसाए हुए हे, कोन कोन ला शिकार करे हे इमन, अउ कतका लाख रुपया के इखर सामने आवत हे बात ह कि कतना के ठगी करे हे? जी टुमेश। नीरज, आप ला बता देवत हंव, ये जोन चिटफंड जेन कंपनी हवय, ये छत्तीसगढ़ ही नहीं, छत्तीसगढ़ से बाहर भी इखर मन के जेन जाल हवय, जेन फैले हुए हे, लोगन, भोला भाला जेन लोगन मन हवय, वो नाम तो चलत रही सब। लगातार हमन देखत हन टुमेश जी के जो चिटफंड कंपनी के जो डायरेक्टर हे, इमन ह लगातार लोगन ला, छत्तीसगढ़ के भोला भाला लोगन मन ला शिकार बनाथे। तो का पुलिस प्रशासन ह का चेतावनी देवत हे लोगन ला जागरूक करे बर, ये चीज बर अउ का चीज कदम उठात हे? जी टुमेश। बिल्कुल, शासन के जो न, पुलिस प्रशासन के जो न लगातार हवय, चिटफंड कंपनी के द्वारा जे लगातार एक जागरूकता अभियान चलाए जात हवय। अभी जेन रथ से पुलिस विभाग के लोग चिटफंड मत डालो, बार बार, बार बार कहे जात हवय। सामान्य लोगन म जो हवय, अपन रुपया ला दुगुना करे के, यहाँ पे जो ना, अपन पैसा जो हवय वहाँ पे लगावत हवय, और फिर अंत में जो है फिर धोखाधड़ी के शिकार होके फिर वापस जो है पुलिस के जाके एमन अपन शिकायत ला करवाथे, लेकिन अभी तक एमन कोनो केस नहीं आवत हवय जी। जी टुमेश, अभी कौन प्रकार के कार्रवाई करत हे आरोपी मन के खिलाफ पुलिस ह? बिल्कुल, अभी तो इखर मन के धरपकड़ करे गे हवय और जोन आगे की कार्रवाई करे जाही। जी, तमाम जानकारी बर धन्यवाद टुमेश जी। फेर आपसे कुछ खबर में जुड़बो। ए रिहिसे बेमेतरा के खबर, चिटफंड कंपनी के चार डायरेक्टर ला गिरफ्तार करे गए हे। लगातार छत्तीसगढ़ में चिटफंड कंपनी ह अपन जाल बिछाए हुए हे। भोला भाला लोगन मन ओखर जाल में फंस के पैसा दोगुना करे के चक्कर में कई लाख रुपया के ठगी के शिकार हो गए हे। तो हमर न्यूज़ 36 अपील करत हे कि अइसनहा लोगन ले बच के रहे। अउ अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।